हम भोजपुरिया समाज सुपरस्टार पावर स्टार के जलवा जारी बा। आज गाना रिलीज कैला 2 दिन भइल, लेकिन आज भी वो गाना के व्यू वही तरीका से गर्दा कबार रहल बा। गाना 4 मिलियन प्लस पर हुए 4.5 हो चुकल बा, 5 मिलियन के आंकड़ा पार करे जा रहल बा। वो गाना के खास बात ई बा, वो गाना पे इतना रील बन रहल बा, इतना लोग फेसबुक पे, इंस्टाग्राम पे, व्हाट्सअप स्टेटस में रील बना बना के डाल रहल बा। आज सबसे ज़्यादा हीरोइन लोग भोजपुरी के एगो खूब सुंदर एक्ट्रेस चांदनी पांडे जी एगो रील बनौले बड़ी और शेयर कैले बड़ी। वो रील के लोग देखी और अपन प्यार दुलार दी, बताई कि वो रील कैसे।